माहवार मैगज़ीन, हमसरी हैदराबाद। शुमारो फेब्रुवरी 2021। सिलसिलो शायरी शऊर। असांजो इंतखाब मोहतरमा फरजाना शाहीन जो गज़ल। आवाज़ साकिब अबड़ो। अवां ॾांहुं प्यारा तकींदा रहूं था, खणी दम ॾुखारा तकींदा रहूं था। खुटन कोन सारूं पचारूं अव्हां जूं, खुटन कोन सारूं पचारूं अव्हां जूं। सॼी रात तारा तकींदा रहूं था। खणी सिज बि महराण जा रंग वियो ॼण, खणी सिज बि महराण जा रंग वियो ॼण। अमावस अकेला किनारा ॾिसूं था, अञा सूर पंहिंजा रहन साह में था, अञा सूर पंहिंजा रहन साह में था। कॾहिं पिया वरन पंहिंजा वारा ॾिसूं था। अव्हां जूं निगाहूं ॾिसन ॾेहु सारो, अव्हां जूं निगाहूं ॾिसन ॾेहु सारो। घणे खां अव्हां ॾे खुदारा ॾिसूं था। ख़ुशी रास अहसास खे कीअं ईंदी, ख़ुशी रास अहसास खे कीअं ईंदी। घणा जीअ जग में ॾुखारा ॾिसूं था। जिते काल शाहीन कयो पंधु गॾिजी, जिते काल शाहीन कयो पंधु गॾिजी। ॿ टे लुड़क ॻाड़े से चारा ॾिसूं था। अव्हां ॾांहुं प्यारा तकींदा रहूं था, खणी दम ॾुखारा तकींदा रहूं।